मु पूरा समर्पण हो जाइए मोर आग पता लगे सर सदा सारे आसे पर यदि जीवन को सारे भरोसा नहीं बहुत कष्ट आम चलीचु महाशिवरात्रि अवसर रे भक्त माने आसुचंती भोला बाबा दर्शन करेंगे प्रभु लिंगराज दर्शन करेंगे आउ ए भितरे आमे एक भक्त को देखिलु एक नियारा भक्त को जी रामचरित मानस सुंदरकांड गाउछंती आ एमिति निजर मृदंगर ताले ताले समस्त को एक सेई भाव को नेउछंती जो भाव रे भासिया पे सब भक्त माने आसुचंती निजको हजे देइछंती निजको प्रभु के पाखरे समर्पण कर देइछंती ए व्यक्ति जनक आज्ञा प्रभु को पाखरे आप निज समर्पित देइछंती आज्ञा मु पूरा समर्पण हो जाइए प्रभु के पाखरे आउ जीवन रे आउ भरोसा नहीं आम स्वामी स्त्री उभय कैंसर तेणु आउ अल्प दिन डॉक्टर 6 मास औषध देइछंती जदि भल हेली तो भल हेली नले जीवन चली जीव तेणु करी प्रभु को राम नाम प्रभु को नामटा पार्टी रे थले मनुष्य जीवन धन्य हब तेणु करी मु पूरा समर्पण हो जाइए मोर आग पता लगे सर सदा सारे आसे पर यदि जीवन को सारे भरोसा नहीं बहुत कष्ट आम चलीचु मृत्युटा सत्य मृत्यु आज्ञा सत्य सबकि मिछ हो जापे मृत्यु निश्चित सत्य तेणु सत्य जेहेतु मु प्रभु पाखे अपील कर प्रभु मत बिना कष्ट केमी नहीं जीव जदि नहीं जाओ प्रभु पाखे जो समर्पित देते निजको तो आम तो चाहिए कि मोर समय आहरी अधिका बीतू आहरी दुनिया को आहरी भल से देखे प्रभु पाखे केबे गुहारी करना कि मो सहित कहीं मो स्त्री को सहित कहीं उभय को कहीं कैंसर प्रभु के पचारि आज्ञा पचारि प्रभुंकर इच्छा जहाँ मु जानी जे आमर जहाँ भल भगवान आमको से देवे जहाँ भी भल हवा कथा मो पे जहाँ भल मोर बोधे रोगटा दबा भल भगवान देइछंती मते मोर प्रभु ऊपर पूरा विश्वास अच्छी जिते बेले मु प्रभु को अपील करे प्रभु मत जेते नहीं जो हार्ट अटैक रे नहीं जो मोर बिना कष्ट रे मु मर जाई आउ जदि जेतिक दिन रही भले रही प्रभु आपण को नाटे मो मुहरे सदाले थाउ भक्ति मु जदि मते भगवान की दबा को चाहिए मु केवल भक्ति छड़ा आ मोर किछि दरकार नहीं सर महिला को अपन भाव बळे होचंती आज्ञा आज्ञा आखि छल छल हो जाउची काहे कि ये लुह कोन पय प्रभुकर ना नेला बेले सारे मन को लुह बाहरी पड़ी प्रभुकर पढ़िला बेले भी ना पड़ी सदा सारे मोर सब बेले समय नुह अन्य समय सदा मोर प्रभुकर ना खाली मो मन मन अंतर मु सदा पढ़ुची पढ़ी पढ़िका मोर ये 60 अध्याय मोर पूरा मन रही मानसर आउ यही आशारे मु प्रभु पाखे निवेदन करुच्ची मोर प्रभुकर नाटी मो सदा था मो मुहरे जो घरे स्त्री सहित आप कथा होते प्रभु विषय स्त्री के अभिमान करना विरक्ति प्रकाश करना जो प्रभु कह से प्रभु उभय को कैंसल कर सारे आपण मो स्त्री कथा पचारे आपन को बहुत बहुत धन्यवाद सार मुझे ऑपरेशन हेली सेठी डॉक्टर मते भारी सीरियस कहले 6 घंटा ऑपरेशन लगे बंचार आशा नथिला से मो स्त्री मु हनुमान भक्ति सदा मु सुंदरकांड पढ़े सबुदिन घरे राति 4:30 पढ़े मो स्त्री भी पढ़े सी भी हनुमान 2 टाइम दिए मु ऑपरेशन हेली से सकाळू सारे अखंड दीप लगेदेला मु ऑपरेशन बाहरला पर्यंत किंतु मोर साढ़े 6 घंटा डाक्तर कहते जमा 1.5 घंटे मोर सरीगला कहले सारे कहले कौन तुम बापांकर देखीलु जहाँ आम भाविलु बहुत समय लगे अल्प समय होगा सारे मो स्त्री जान मत बचेदेला सी अखंड दीप जारिकी हनुमान 40 पढ़ार लगिला मो पाखक डाकिली सी गलानी बर एठे 108 हनुमान कहला मु पढ़ी केतेटा पढ़ी सारे मुझे पढ़ी मत जान मो स्त्री बचेदेला सारे आउ हनुमान का आशीर्वाद अच्छी बोली सारे मु बची मु मरी जाती बहुत आगुरी हनुमान मत बचई मुझे दृढ़ एकदम 100% सारे तो
এই କ୍ୟାନ୍ସର ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କୁ ହେଲା ଆପଣଙ୍କ ପତ୍ନୀଙ୍କୁ ହେଲା ସେଇ ସମୟରେ ଲାଗିଲା କି ଜୀବନରେ ବହୁତ କଷ୍ଟ ମିଳିବାର ଅଛି। ସାର୍ ମୁଁ ମନକୁ ମନ ଆମେ ଭାବିଲୁ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ଆମେ ଏତେ ଭକ୍ତି କରେ ଯେତେ ସାର୍ ଆପଣ ବିଶ୍ୱାସ କରିବେ ରାମଙ୍କ ମର୍ଯ୍ୟାଦା ଯିଏ ପାଳନ କରିଥିବ ତାକୁ ହିଁ ହନୁମାନ ଆଶୀର୍ବାଦ ଦେବେ ଏ ସୁନ୍ଦରକାଣ୍ଡ ପଢିପାରିବ। ମୁଁ ସାର୍ ଗର୍ବ କଥା କହୁନି, ଏ କଥା ସମସ୍ତେ ବ୍ରାହ୍ମଣ ମାନେ କହୁଛନ୍ତି, ମତେ ବି ଅନ୍ୟ ମୁଁ ଯୋଉଠି ପଢୁଛି ଯିଏ ରାମଙ୍କ ମର୍ଯ୍ୟାଦା ପାଳିଥବ ପ୍ରତ୍ୟେକ ଜିନିଷ ସାର୍ ଆମେ ମୁଁ ସାର୍ ରାମଙ୍କ ମର୍ଯ୍ୟାଦା ଅନୁସରଣ କରିବାରୁ ଆମକୁ ଆଶୀର୍ବାଦ ଭଗବାନଙ୍କର ହେଇଛି, ଆଉ ହନୁମାନଙ୍କ ବିନା ଆଶୀର୍ବାଦରେ ହେଇପାରିବନି। ଏବେ ଏଇଠି ଭୋଳା ବାବୁଙ୍କ ପାଖରେ ନିଜକୁ ସମର୍ପିତ ଦେବା ପାଇଁ ଆସିଛି। ସାର୍ ଭୋଳା ବାବୁଙ୍କ ପାଖରେ ସବୁ ସଂକ୍ରାନ୍ତିରେ ମୁଁ ଆସେ, ଭିତରେ ମୁଁ ସୁନ୍ଦରକାଣ୍ଡ ପଢିକି ଯାଏ। ଏଠି ମୁଁ ଆସିକି ଅନ୍ଧାର ଥାଇକି ଏଠୁ ପଢେ, ବାହାରେ ଖୋଲା ହେଲେ ଗେଟ୍ ଭିତରକୁ ଯାଏ। ମତେ ସବୁ ନନା ମାନେ ଭଲ ପାଆନ୍ତି, ସମସ୍ତେ ଲୋକ ବି ପସନ୍ଦ କରନ୍ତି, ପଢେ। ସମସ୍ତେ ସାର୍ କହନ୍ତି ତମେ ପଢିପାରୁଛ କିନ୍ତୁ ଆମେ ପଢିପାରିବୁନି, ବହି ଦେଖିକି ପଢିପାରିବୁନି, ତମେ ମନକୁ। ମୁଁ କହିଲି ସେଟା ହଜମ ହେଲେ ହନୁମାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ହେଲେ ସବୁ ହେଇଯିବ, ହନୁମାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ନହେଲେ ହବନି। ହନୁମାନ କାହାକୁ ଆଶୀର୍ବାଦ କରିବେ ନା ଯିଏ ମର୍ଯ୍ୟାଦା ପାଳିଥବ। ଆଜ୍ଞା ଜୀବନରେ ଅନେକ ଲୋକ ଅନେକ କଷ୍ଟ ଥାଏ, ରୋଗ ଅନେକ ଲୋକଙ୍କର ହୁଏ, ମୃତ୍ୟୁ ବି ହୁଏ, କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ କ୍ୟାନ୍ସର ହେଇଯାଏ ଲୋକ ଭାବେ କି ଜୀବନ ସବୁ ସରିଗଲା, ମୃତ୍ୟୁ ଆଉ ନିକଟରେ ଅଛି। ଆପଣ ବି ତ ଅନୁଭବ କରୁଛନ୍ତି। ସାର୍ ମୁଁ ନିଜେ ପାଣି ଛଡେଇ ଦେଇକି ମୋ ମାଆକୁ ମୁଁ ସବୁଦିନ ସାର୍ ପ୍ରଣାମ କରେ। ରାମଙ୍କ ମର୍ଯ୍ୟାଦା କହିଲେ ସାର୍ ଏଇ ଗୋଟିଏ ମୁଁ କହୁଛି ଆପଣଙ୍କୁ, ମୁଁ ସବୁଦିନ ପ୍ରତିଶରୁ ପ୍ରଭାତରୁ ଗାଧେଇ ମୋ ସାଷ୍ଟାଙ୍ଗ ପ୍ରଣିପାତ କରି ମୋ ମା ବଞ୍ଚିଛି ଏବେ। ମୁଁ ତାକୁ ପ୍ରଣାମ କରିକି ଯେତେବେଳେ ଯୋଉଦିନ ଅପରେସନ ମୁଁ କହିଲି ବୁଝେଇଦେଲି, ମୁଁ କହିଲି ବୋଉ ଆଉ ମୁଁ ବଞ୍ଚିବିନି, କି ଆସିବିନି। କରୋନା ସମୟ ମତେ ପିଲାଙ୍କୁ କହିଦେଲି ମତେ ଆଣିବନି, ଆଣିଲେ ଏଠି କେହି କାନ୍ଧେଇକି ନେବେନି, ତମେ ମତେ ସିଆଡେ ସିଆଡେ ଛାଡିଦବ, ଆଉ ମୁଁ ଯାଉଛି। ମୋ ବୋଉ କହିଦେଲି, ମୁଁ କହିଲି ଆଉ ଆସିବିନି। ଭାଗ୍ୟରେ ଥିଲା ସାର୍, ମୁଁ ପୁଣି ଫେରିକି ଆସିଲି, ସେଠି 6 ମାସ ରହିଲି, ପୁଣି ଥରେ ଗଲି। ଆଉ ସାର୍ ହନୁମାନଙ୍କର ବିନା ଆଶୀର୍ବାଦରେ ଅବୁମୋହି ଭା ଭରସେ ହନୁମନ୍ତା, ବିନୁ ହରି କୃପା ମିଳଇ ନାହିଁ ସନ୍ତା। ସାର୍ ମୁଁ ଆସିଲା ପରେ କେବଳ ଠାକୁର ଏଇଠି ବୋଲି ଏଇଠି ନୁହେଁ ସାର୍, ପୁରୀ ବଡ଼ଦାଣ୍ଡ ଯାଉଛି, ସିଦ୍ଧ ମହାବୀର, ଦକ୍ଷିଣ କାଳୀ। ସାର୍ ମୁଁ ଚାରିଆଡେ କେବଳ ଏଇ ବୁଲିକି ମୁଁ ଆଉ କିଛି କରିବାର ନାହିଁ କି କିଛି ନାହିଁ। ମୋ ପୁଅ ମାଗୁଛି ପଇସା ଯାଇକି ଏମିତି ସବୁଆଡେ ବୁଲୁଛି, ପ୍ରଭୁଙ୍କ ନାଁ ନେଇ ନେଇକି ମରିଯିବି ଏଇଆ ଭାବିଛି। ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମ ନେଇ ଏମିତି ଲୋକଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚନ୍ତି, ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କ କଥା ଲୋକଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚାଉଛନ୍ତି। ଏମିତି ସୁନ୍ଦର କାଣ୍ଡ ଗାଇ ଗାଇ ଲୋକଙ୍କ ପାଖରେ ସେ ଭକ୍ତିର ମାହୋଲ କରୁଛନ୍ତି। ଯେତେବେଳେ ମହାଶିବରାତ୍ରି ଅବସରରେ ସେ ଏଠି ଆସିଛନ୍ତି, ନିଜର ରୋଗ ସେ ଦୁଃଖ କଷ୍ଟକୁ ଭୁଲି ଯାଇଛନ୍ତି, ଆଉ ୟାରି ଭିତରେ ସେ ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମ ଜପୁଛନ୍ତି। ଇଏ ହେଉଛନ୍ତି ଏକ ନିଆରା ଭକ୍ତ, ଯେ ଜାଣିଛନ୍ତି ତାଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ହୁଏତ ଆଉ ମାତ୍ର କିଛି ଘଣ୍ଟା ବା କିଛି ସମୟ ବା କିଛି ଦିନ ପରେ ହେଇଯିବ, କିନ୍ତୁ ସେ ଶେଷ ସମୟକୁ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ ସମର୍ପି ଦେଇଛନ୍ତି। ଭୁବନେଶ୍ୱରରୁ ଭିଡ଼ିଓ ଜର୍ଣ୍ଣାଲିଷ୍ଟ ଦୀନବନ୍ଧୁଙ୍କ ସହ ଅନୁଜ ଦାସ, କନେକ୍ଟ ନ୍ୟୁଜ୍।